भैया, ए भैया, ए सुन तो जी, ए हमर भाटो घर कते हरे यार? अरे तोर भाटो कुछ नाम उम होही, नाम उम बता त बताबो रे भाई तोर। ओ हमर सगे भाटो हे जी। त कुछ नाम तो होही, गांव हवे ता। अउ वो तो हमर बहिनी गोसैया हरे जी। अच्छा, वो अइहा के अइहा, अइहा नोहे जी, तुमन नहीं जानो जी। काकर जी? वो अइहा, वो मेर रहिथे दे जी चौक में। अच्छा, वो लीम पेड़ मेर का? हाँ। ठीक, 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 अरे, हाँ। नहीं जानस यार। ओह त मोर बहिनी गोसैया हरे जी। त कोन गाँव ला हे भैया तोर बहिनी ह? हमर बहिनी ह, हमर बहिनी ह हमर गाँव ला हे। त ते कोन गाँव ला हस भैया? मैं हा वहाँ कुल्लू ला हूँ, कुल्लू ले हूँ। अच्छा, वहाँ कुल्लू? हाँ, हाँ। वहाँ मेर रहिथे परपोड़ी। परपोड़ी मेर कुल्लू, हाँ। ठीक, ठीक। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हाँ। जान डरेन भाई, वो मुकेश के बाई आहे नी कुल्लू ले। हाँ, ठीक, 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 ओकरे घर आहे। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक भाई, ये रोड सीधा गे हे ना, वो चौक में जाबे, हाँ, हाँ। वो चौक ले, ये डेरी हाथ पर एक ठन घर के अउ दूसरा घर हे ना, हाँ, हाँ। उहीच वाले आय तोर हाँ, उहीच वाले भैया, हाँ, हाँ। उहीच हरे तोर भाटो घर। जे उही मोर भाटो हरे। अरे, ओतका ल त मैं जानते हंव, मैं तुम्हर दिमाग के परीक्षा लेवत रहेंव। जावत हंव, तुम टाइम फूस, ओतका त मोला पता रहिस हवय। जय राम जी की जय राम। जय राम जी की जय राम जी, जय राम, जय राम, जय राम। जय राम जी की। मोर नाव बुधराम हे माँ कसम, अउ हमर ना बिहाव घलोक हो गे माँ कसम। मोर बाई भक्कम सुंदर दिखथे माँ कसम। चल, मोर बाई ह देखत होही, घर डहर जाना चाही। ए बिलाई, ए बिलाई, ए बिलाई, ए बिलाई। ई काकर हे ते मुसवा कहाँ ते मोर बिलाई पोस के रखे हस? वइसन नइ कहाँ रे मोर धन। ओ देख फेर धन कहाँ। वाह रे मोर बिच्छू। काकर खातिर बिच्छी मारे हो ते? अरे बिच्छी मोला त मारे हस का? देखत हस उमर खसकत जावत हे अउ एखर मया पलपलावत जात हे। त का करबे रे मोर डोकरी, मया बिकट लगथे तोर बर रे। का दुख ला बताबे, कांटा ला सरहा मत जान अउ डोकरा ला मरहा मत जान, समझे? अरे, ए बइहा घर ह कइसे नइ बदले हे जी? जइसने के तइसने हवय। इही हरे हमर भांटो घर तइसे लगत हे। भांटो! दीदी! भांटो! मोर डोकरी के तो बाते अलग हे। भांटो! एती आ तो। पाँव परत हँव भांटो। पाँव परत हँव भांटो। मार डरबे का रे? मार डरबे का रे? बता दो। डोकरी। ए डोकरी। अरे आ तो। आ तो। अरे, छोड़ रे। ए, डोकरी, बचाओ, बचाओ। का होगे डोकरा, का होगे? बचा। ए, लड़का ते छोड़ ना रे, छोड़ ना रे, मार चल। बचा। छोड़। मार दे, मार दे, मार दे, मार दे, बचा। बनेच पर गे का डोकरा? मार डराव, मार डराव साले ला। तुम दुनों भाई बहिनी मोर नहवा ला काट डराव। भांटो, तीन नहवन कब परत भांटो? पता हे मोर मरना खोजत हस बे। चुप हो ना जी, लइका जात हरे। लइका जात हे का मोर कोपर कस घिन नहीं। चुप बे, दतली पोर साले। एह त भले लइका जात हे, त तेह ठाढ़ो बुढ़ा गे हवस। अउ बाहरी में बदा बद मारत हस मोला। अई, बनेच पड़ गे का या मोर ठकलू? नहीं, कुंवर कुंवर लगिस हे। आ, एक आध बार अउ जमा ले। तेरे कहाँ के। एती आ। तेहा काबर अपन भांटो कोप्पर कस घिल्लात रेहेस रे? कोप्पर कस कहाँ घिल्लात हँव दीदी? मैं ह तो वहाँ भांटो के पाँव परत रहे हँव। त वइसने पाँव परही रे? महाराज ह उसने कहे, हमर गाँव भागवत होही त। कइसे कहे हे? दुरिहा पाँव नहीं परना हे, माथा ला गोड़ में लगाना हे। अउ गोड़ ला धर के चारों कोती घिल्लाना हे। अइसन नहीं किहिस होही रे, ओखर मतलब ए हे कि माथा ला गोड़ में अइसे लगाना हे। खुशी रहा भांटो, खुशी रहा। लइका होवय तेकर मुड़ी झन रहय। मुड़ी झन रहय। पाँव परत हँव, खुशी रहा भांटो, खुशी रहा। बतावत हँव, तेनो भलई नहीं हे। लेड़गा साले, लेड़गा रहिबे। हट बे। तुँहर झगड़ा लड़ई के मारे घर के हाल चाल घलक नहीं पूछ पाहूँ। आ डहर बइठ, बइठ। त घर डहर सब बने बने भाई? सबो सिरा गे दीदी। अई का सिरा गे भाई? रोटी पीठा बने रहिसे, तेन ह सिरा गे वो। त वइसने नहीं कहस? अबे बचे ही नहीं, तेने तोर बर लाए हँव। अई मोर बर रोटी लाए भाई हा। हाँ। त दाई ददा मन का करत भाई? तहूँ अच्छा हस दीदी, मैं ह इहाँ बइठे हँव, अउ दाई मन का करत हे, ददा मन का करत हे, मैं का जानहूँ? छी रे, लेड़गा कहिथे ते निच्चट लेड़गा हस रे। अच्छा ये बता, ए रोटी पीठा ल धर के अचानक से कइसे आहस रे? तोला सधौरी खवाए बर आहँव दीदी। का? तोला सधौरी खवाए बर आहँव। तोला लाज लगथे रे? इहाँ कहीं ना कुछु, इहाँ उमर में सधौरी खवाए बर आहस? वाह, हमर पड़ोसी मन ह सधौरी खवाए बर गिस दीदी, तेकर सेती महूँ तोला खवाए बर आ गेंव। खवा, खवा तोर बहिनी ले बने सधौरी। अभी एखर जवानी लहुटत हे, अउ दू चार झन लइका बियाही। तैं ह तो चुप्पेच रहो, खाली रात दिन खाँव खाँव करत रहिथस। हाँ, मैं ह खाँव खाँव करत हँव, अउ तोर बोली हा कोयली कस लगथे। तुमन काबर झगरा होत हव भांटो? होना हे त बने पटकी पटका होवव। अच्छा, त तैं साले हमर झगड़ा करवाए बर हस? तोर देखे ना तो मोर माथा घूम जाथे रे। दीदी। काय रे? वहाँ बारी कोत हवे तेन कोन हरे दीदी? ओ नइ जानस रे? नइ चिन्हात दीदी। मोर ननंद हरे। अच्छा, वहाँ नान नान रहय त दिन भर चुचरय तेन हरे का दीदी? हाँ। अउ मैं आहूँ तहन मोला चुचरय। No, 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 no. ए देख ना, ओकर चुचरई के मारे एकदम पतरा गे हवय। दीदी, एहा तो वहाँ कमाए के लइक होगे दीदी। हाँ, कमाए के लइक होगे। त कमाही नहीं रे, का तोरे सन बेहड़वा सन घूमही बे? आय, कमावत हे बिचारी, अपन पैर में खड़े हे। अउ तोला देख, एती तेती लटर लटर घूमत हस। जइसन तैं, वइसे तोर दीदी। अब मैं का कर डरेंव? मैं का कर डरेंव? अउ बने समझातेस लइका ला, त हव भाई, हव भाई करत हस। त नइ कहिबे हमर एक झन भाई। ये सब तोर सेती हरे। आज कहूँ लइका ल पढ़ाते, त अइसन नइ होतिस हे। सही कहिथो जी। अउ सुन लो संगवारी हो, तहू मन ह अपन लइका ला अच्छा शिक्षा दव, अच्छा ज्ञान दव, ताकि कुछ मेहनत करके अपन दम में खड़े हो सके। बस यही आशा विश्वास के साथ हमर वीडियो देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो।